शंकर जी या पार्वती हलथी। तो शंकर जी पार्वती हलन ना, तो दोनों पर्वत पहाड़ पर बैठल हलन। शंकर जी और पार्वती दोनों पर्वत पहाड़ पर बैठल हलन। तो जब बैठल हलन तो सब कोई सावन भादो के महीना हलक, सावन भादो के महीना हलक। तो सावन भादो के महीना हलक, सब चूड़ी हरियर हरियर खूब पहने लक, साड़ी भी हरियर पहनले हलक। सब चूड़ी हरियर पहन के जाइत हलक सब शिव जी पर जल चढ़ावे। तो सब जल चढ़ावे जाए थे। तो गौरा कही था ना कि आए जी सब हरियर हरियर चूड़ी पहनले है, हमरो हरियर हरियर चूड़ी ना ला देवा। तो कहला थी शंकर जी कि हाई हम अभी काम में बिजी है, हमरा इतना भक्त लोग जल चढ़ावे आवे थे, अभी हम काम में बिजी ही, जे तोरा ना ला के देबुआ। तो गौरा खिसिया गलन कि हाई जी हमरा चूड़ी ना ला देवा, ला देवा। तो कि ना ला देबो। तो शंकर जी कहलन कि ना ला देबुआ। तो गौरा खिसिया गलन। कार्तिक आ गणपति जी के उठालन आ चल गलन नैहर। गौरा चल गए नैहर कि हम रूस जाही, रूस के चल जाही शंकर जी से, रूस के चल गलन नैहर। जब चल गलन तब मैया हलथिन, गौरा के मम्मी जी हलन। तो मम्मी जी हलन तो मम्मी जी कहलन कि आए बेटी तू काहे चल ले, सावन भादो में तो शंकर जी भी रहते हन। ताकि आए ना मम्मी ऐसे चल अली है, न तो हाथ में एको चूड़ी पहने न कुछ पहने। ताकि हमरा चूड़ी उड़ी पहने ला ना है, हम ना पहनम चूड़ी ला, तो लड़के अलथी जी चूड़ी हमरा पहने ला ना है। ताकि हाय बिहान बिके अतौ ना तो चूड़िया पहन ली है। तो शंकर जी कहलन कि अब हम गौरा के मनावे चल ही, गौरा के मनावे चले, रूस के चल गलन है नैहरा जे हम चल ही गौरा के मनावे। तो शंकर जी का करलन ना कि एगो चूड़ी हारवा के रूप धर लेलन आ एक टोकरी चूड़ी ले लेलन, एक टोकरी चूड़ी ले लेलन आ कहलन कि ले चूड़ी ले चूड़ी ले चूड़ी ले चूड़ी। तो गौरा के मम्मी जी सुनलन, कहलन कि जो बेटी चूड़ी वाला आल हो चूड़िया जाके ले ले, ताकि हम जाबे ना करे, हम चूड़ी पहनवे ना करम। गौरा कहलन ताकि जो ना पहन ली है जाके, ताकि ना हम पहनवे ना करम मम्मी, ताकि जो ना। तो शंकर जी तो चूड़िया बेची थलथिन। तो कहलथिन मम्मी जी के जो, तो गेलन गलथिन कि जाही आव का। तो गेलन चूड़िया, शंकर जी भी चूड़ी पहने के बाबा चूड़िया हमरा पहना द। तो शंकर जी पहनावे लगलन। तो शंकर जी एगो गीत गैलन गौरा के कि गोरे तोरा बादनमाए पार्वती को माला हवा कालैया, गोरे तोरा बादनमाए पार्वती को माला हवा कालैया, आ चूड़ी का रनमाए पार्वती आएला नाई हारावा, चूड़ी कारनवाए पार्वती आएला नाई हारावा। तो इतना बतिया सुन के गौरा हथवा छोड़ा लेलन आ चल गलन मम्मी जी भी के मम्मी चूड़िया वाला ऐसे ऐसे कहा जे हम ना चूड़ी पहनबो, चूड़िया वाला ऐसे ऐसे कहा है। ताकि हाय जे ना कुछ बताओ, ताकि हाय ना हम पहनबो। तो चूड़ी वो एक दिन ना पहनलन। तब फिर एक दो दिन होलक, तब फिर चूड़ी वाला शंकर जी फिर दूसरा भेष धर के एलन। अब ये छोटा गो बालक बन के कि अब रे जाए छोटा गो बालक बन के, बालक समझ के कानी चूड़िया पहन लेतन गौरा। फिर गेलन, फिर कहलन कि बला छोटका बालक कहलन कि ले चूड़ी ले चूड़ी ले चूड़ी। तो फिर मम्मी जी उनकर कहलन कि ये बेटी जो ना फिर चूड़ी वाला एगो दूसरा आयल हो जो ना, ताकि ना पहनबो मम्मी, हम जा ही पहने तो गीत एगो गावे लगा हथी जे हम ना पहनबो। तब फिर कहलथिन कि जो पहनले अब ना अच्छा लगता पहनले में, था फिर पहने ला उतरलन। तब फिर शंकर जी पहनावे लगलन, छोटा सा बालक रूप के धैले हलन, फिर पहनावे लगलन। तब फिर गीत गावे लगलन शंकर जी कि गोरे तोरा बादनवाए पार्वती को माला हवा कालैया, गोरे तोरा बादनवाए पार्वती को माला हवा कालैया, चूड़ी कारणवाए पार्वती आएला नाई हारा।
पार्वती आएला नाई हारावा। फिर झप से हाथवा छोड़ा लेलन कि छोट को बलकवो ऐसे ही बोला है। फिर गेलन दौड़ल दौड़ल गौरा कहलन के मम्मी पीहो बल छोटो को बलकवो ऐसे बोलती गे हम ना पहनबो चूड़िया तकी है तोरा जब न तब ऐसे बोला हो तकी है जे ना पहनवे तब मत छोड़ देबो। फिर ताकि ना मम्मी पहनवे ना करम जे छोटा गो बलक वो ऐसे चूड़ी कर है गावे लगा है गीत। तब फिर 2-3 दिन होलक तब फिर करलन शंकर जी के अपनी तीसरा में तो मना लेवे गौरा के, तीसरा में गौरा के मना लेवे। तब 3 दिन होलक तब गौरा का शंकर जी का करलन कि एगो साधु के भेष धर लेलन, साधु के भेष धर लेलन। अब एक टोकरी चूड़ी ले लेलन, माथा पर एक टोकरी चूड़ी ले लेलन। तब जब चूड़ी लेके अब फिर कहे लगलन शंकर जी की ले चूड़ी। तब फिर गौरा के मम्मी के कान में आवाज अलई ताकि जो ना बेटी फिर एगो चूड़ी वाला ले एक टोकरी चूड़ी ले ले हव अबरी चूड़िया पहन ली है ताकि ना मम्मी हम पहनवे ना करबो। जे सब 2 गो भी गेली चूड़ी पहने दोनों गीत गावे लगल जे हम ना पहनबो ताकि चल अब हम साथे चल का तो ना पहनवे चूड़ी का तो गीत गईथिन। तब फिर शंकर जी भी गौरा जी के मम्मी ले गेलन और चूड़ी पहनावे लगलन। तब फिर शंकर जी साधु के भेष धैले हलन तब साधु जी शंकरो जी भी गीत गावे लगलन कि गोरे तोरा बादनवा गौरा कोमला हवा कालाइया, गोरे तोरा बादनवा गौरा कोमला हवा कालाइया, चूड़ी कारणवा गौरा आएला नाई हारावा, चूड़ी कारणवा गौरा आएला नाई हारावा, हम तो ही वाए गौरा तोहारो साजनामा, हम ही तो ही वाए गौरा तोहारो साजनामा। तो गौरा चिन्ह गेलन शंकर जी के ताकि गौरा सोचलन कि पर्वत पहाड़ छोड़ के हमरा नैहर में चूड़ी पहनावे चलन, खुशी मन हो गेलक। आ एक टोकरी हलक तो चूड़ी शंकर जी का करलन आ गौरा मिल के सगरो बाटे लगलन, सगरो बाट देलन। तो सगरो बाटे लगलन तो चूड़ी घटबे न करे, चूड़ी घटबे न करे, सगरो बाती चलन। और फिर पर्वत पहाड़ पर शंकर जी गौरा के या गणपति जी के कार्तिक जी के ले एलन और दोनों फिर रहे लगन। प्रेम से बोलिए हर हर महादेव की जय, मैया भवानी की जय।